बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज जे लेक्चर में असां कंडीशनल सेंटेंसेस के बारे में पढ़ंदासीं। सो टुडेज टॉपिक इज़ वेरी इंपॉर्टेंट इन इंग्लिश ग्रामर and it will help you in different competitive exams. So let's start our today's lecture. कंडीशनल सेंटेंस जो मतलब हूंदो आहे त उहे सेंटेंसिस जेके असांखे कोई कंडीशन यानी कि शर्त ॾसनि जंहिंसां को हिकु कमु थिए थो। फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं असां अचूं इफ़ यू वर्क हार्ड यू विल पास, इन जो मतिलबु आहे तव्हां इफ़ यू वर्क हार्ड जेको आहे उहो शर्त आहे त तव्हां जेकॾहिं महिनत कंदव त पोइ तव्हां पास थींदव। मतिलबु शर्त इहो आहे त तव्हां महिनत कयो, तंहिंजे करे असां हिननि खे कंडीशनल सेंटेंसिस चवंदा आहियूं, यानी कि शर्त या जुमिला। कंडीशनल सेंटेंसिस जा टे मेन टाइप्स हूंदा आहिनि जिन खे असां टाइप 1, टाइप 2 ऐं टाइप 3 चवंदा आहियूं। कॾहिं कॾहिं असां टाइप 0 या ज़ीरो कंडीशनल बि इन में एड कंदा आहियूं, त बाद चोथों क़िस्म बि इन जो आहे ज़ीरो कंडीशनल। हाणे असां हर हिकु खे डिस्कस कंदासीं त टाइप 1 में छा हूंदो आहे, टाइप 2 में छा हूंदो आहे, टाइप 3 ऐं ज़ीरो कंडीशनल छा हूंदा आहिनि। टाइप 1 खे असां प्रॉबेबल चवंदा आहियूं, यानी कि हिन टाइप में जेकॾहिं कोई हिकिड़ो कमु थिए थो त ॿियो कमु थियण जा चांसिस जेके आहिनि उहे घणा आहिनि। सो इफ़ यू वर्क हार्ड त चांसिस घणा आहिनि त तव्हां पास थींदव। इन में इफ़ क्लास में सिंपल प्रेज़ेंट इस्तेमालु थींदो आहे ऐं मेन क्लास में सिंपल फ्यूचर। हाणे मेन शइ इहा आहे त तव्हांखे यादि हुजे त जेकॾहिं इफ़ टाइप 1 हूंदो त इफ़ क्लास में सिंपल प्रेज़ेंट यूज़ करिणो आहे ऐं मेन क्लास में फ्यूचर सिंपल यूज़ करिणो आहे, यानी कि विल या शैल इस्तेमालु कंदासीं मेन क्लास में। सो इफ़ यू वर्क हार्ड यू विल पास, त विल असां यूज़ कईसीं छाकाणि त मेन क्लास आहे ऐं मेन क्लास में विल इस्तेमालु थींदी। फॉर एग्ज़ाम्पल इफ़ आई कंप्लेन नो वन विल टेक एनी नोटिस, जेकॾहिं मां कंप्लेन कंदुसि त केर बि हुनजो नोटिस न वठंदो। हीउ जेको इफ़ क्लास थियो हिन में असां इहे सिंपल प्रेज़ेंट इस्तेमालु कयोसीं, त हिन मेन क्लास में वरी विल इस्तेमालु थी वियो, यानी कि सिंपल फ्यूचर। सो हीउ इफ़ क्लास आहे ऐं हीउ जेको आहे उहो मेन क्लास आहे। इफ़ इट रेन्स वी विल नॉट गो आउटसाइड, जेकॾहिं मींहुं वसंदो त असां ॿाहिरि न वेंदासीं। सो इन में बि ॾिसो हिते सिंपल प्रेज़ेंट इस्तेमालु थियो ऐं होॾां सिंपल फ्यूचर। इफ़ यू वर्क हार्ड यू विल सक्सीड, जेकॾहिं तव्हां महिनत कंदव तव्हां कामयाबु थींदव। इफ़ यू क्वाल यू विल बी पनिश्ड, जेकॾहिं तव्हां झगड़ो कंदव या झेड़ो कंदव तव्हांखे सज़ा ॾिनी वेंदी। हाणे हिते हिकु एक्सरसाइज़ आई आहे जंहिंमें असांखे करेक्ट वर्ब पुट करिणो आहे। त हाणे जॾहिं बि MCQs या ईअं ब्लैंक्स हुजनि त असांखे ॾिसणो आहे त जेकॾहिं मेन क्लास में सिंपल फ्यूचर आहे त इन जो मतिलबु आहे त इहो टाइप 1 आहे, त इफ़ क्लास में असां सिंपल प्रेज़ेंट हणंदासीं, यानी कि हिते थींदो प्लेज़। नंबर 2 इफ़ डैश वी विल शो यू आवर गार्डन, अगेन इट इज़ फ्यूचर सिंपल, त इन जो मतिलबु आहे त हिते कम यूज़ थींदो। इफ़ यू कम वी विल शो यू आवर गार्डन, जेकॾहिं तव्हां ईंदव असां तव्हांखे पंहिंजो बाग़ीचो ॾसींदासीं। दे, त हाणे हिते थींदो दे विल, छो जो हिते इफ़ लॻल आहे ऐं इफ़ क्लास में सिंपल प्रेज़ेंट इस्तेमालु थियल आहे। त हाणे हीउ मेन क्लास थी वियो ऐं मेन क्लास में असांखे सिंपल फ्यूचर इस्तेमालु करिणो आहे। सो दे विल आंसर यू इफ़ यू आस्क देम अ क्वेश्चन, उहे तव्हांखे जवाबु ॾींदा जेकॾहिं तव्हां उन्हनि खां हिकु सुवालु पुछंदव। हाणे हीअ ॿ सेंटेंसिस तव्हां करे ऐं कमेंट में आंसर ॿुधायो। टाइप 2 खे असां इम्प्रॉबेबल चवंदा आहियूं। इन में इफ़ क्लास में सिंपल पास्ट ऐं मेन क्लास में वुड ऐं हुन सां गॾु फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब यूज़ थींदो। हीउ सिंपल पास्ट आहे। फॉर एग्ज़ाम्पल इफ़ आई वेंट देयर द एनिमल्स वुड अटैक, जेकॾहिं मां होॾां वयुसि त जानवर हमिलो कंदा। त इन में हिकिड़ो कमु थींदो आहे त ॿिए कम जा थियण जा चांसिस घटि हूंदा आहिनि ऐं पास्ट फॉर्म इन में तॾहिं यूज़ कंदा आहियूं त उहो कमु थी वियो आहे, पर हिकिड़े कम जा चांसिस घटि आहिनि। सो इफ़ आई वेंट देयर द एनिमल्स वुड अटैक, जेकॾहिं मां होॾां वियुसि त जानवर अटैक कंदा, पर जेकॾहिं न वियुसि त अटैक न कंदा। सो हीअ इफ़ क्लास आहे जंहिंमें असां सिंपल पास्ट यूज़ कयो आहे ऐं हीअ मेन क्लास आहे जंहिंमें वुड यूज़ थींदो। इफ़ इट रेन्ड वी वुड नॉट गो आउटसाइड, जेकॾहिं मींहुं वसियो त न वेंदासीं। इफ़ यू वर्कड हार्ड यू वुड पास, जेकॾहिं तव्हां महिनत कई पास थींदव। इफ़ यू क्वाल्ड यू विल बी पनिश्ड, यू वुड बी पनिश्ड,
जेकर तव्हां झेड़ो कयो त तव्हांखे सज़ा ॾिनी वेंदी। हाणे ही सेंटेंसिस आहिनि जिन खे फिनिश करिणो आहे तव्हांखे। इफ यू कट ऑल द ट्रीज़, त हाणे हीअ टाइप 1 आहे, छाकाणि त हुन में सिंपल प्रेज़ेंट यूज़ थियल आहे। त हेॾां असांखे फ्यूचर यूज़ करिणो आहे। इफ यू कट ऑल द ट्रीज़ वी विल डाई। इन तरीक़े सां इहे सेंटेंसिस तव्हांखे कंप्लीट करिणा आहिनि। इहो तव्हांजो एक्सरसाइज़ होमवर्क आहे, इहो तव्हां कंप्लीट कयो ऐं कमेंट्स में पंहिंजा आंसर्स ॿुधायो। टाइप 3 खे असां चवंदा आहियूं इम्पॉसिबल, मतिलबु इन में उहो कमु हाणे नामुमकिन आहे, छाकाणि त हिकिड़ो कमु न थियो आहे हुनजे करे ॿियो कमु बि न थी सघियो आहे। तंहिंजे करे असां हिनखे इम्पॉसिबल चवंदा आहियूं। इन में इफ क्लास में पास्ट परफेक्ट ऐं मेन क्लास में वुड हैव ऐं हुन सां गॾु शुड हैव ऐं थर्ड फॉर्म यूज़ थींदो आहे। फॉर एग्ज़ाम्पल, इफ ही हैड लिसन टू द टीचर्स ही वुड हैव सक्सीडिड। जेकॾहिं हू पंहिंजे उस्तादनि जी ॿुधे हा त हू कामयाबु थिए हा, मतिलबु हुन न ॿुधी तंहिंजे करे कामयाबु न थियो। हाणे इहो इम्पॉसिबल आहे, जो कमु थी वियो आहे हाणे हुनखे असां वापसि नथा करे सघूं। ओके, इफ इट हैड रेन्ड वी वुड नॉट हैव गॉन आउटसाइड। जेकॾहिं मींहुं वसे हा त असां ॿाहिरि न हलूं हा। इन जो मतिलबु आहे त मींहुं न वसियो ऐं असां ॿाहिरि वियासीं। सो इन में ही जेका इफ क्लास आहे इन में हैड यूज़ थींदी। इफ यू हैड वर्कड हार्ड यू वुड हैव पास्ड। जेकॾहिं तव्हां महिनत कयो हा त तव्हां पास थियो हा। तव्हां महिनत न कई ऐं पास न थिया। ज़ीरो कंडीशनल में असां जॾहिं बि कंहिं शइ जे बारे में ॻाल्हायूं जेका हमेशह ट्रू हुजे त उते असां ज़ीरो कंडीशनल इस्तेमालु कंदा आहियूं। मिसाल, जॾहिं बि असां पथर खे उछलाईंदासीं त हेठि किरंदो, पथर पाणीअ में उछलाइबो त ॿुॾी वेंदो। त इहो हमेशह ट्रू थियण वारी हिकु हक़ीक़त आहे, त जेका हमेशह सही हूंदी। त इन ते असां ज़ीरो कंडीशनल इस्तेमालु करे सघूं था। ज़ीरो कंडीशनल में विल, शैल, वुड, शुड कुझु यूज़ न थींदो आहे। जस्ट या सिंपल प्रेज़ेंट या सिंपल पास्ट। इफ़ यू ड्रॉप द बॉल इट फॉल्स। जेकर तव्हां बाल खे किराईंदा छॾींदा त हेठि किरंदो। इफ़ आई आस्क्ड हिम टू वर्क ही ऑलवेज सेड नो। जॾहिं बि मां हुनखे कमु करण जो चयो त हुन हमेशह न चयो। त हाणे इन तरीक़े सां हिन जी माना बि कढंदासीं। इफ़ यू मिक्स रेड एंड ब्लू यू गेट पर्पल। जेकर तव्हां ॻाढ़े नीरे खे मिलाईंदव त तव्हांखे वाङणाई रंग मिलंदो। अनरियल पास्ट उनखे चवंदा आहियूं जंहिंमें असां कंहिं अहिड़ी शइ जी ॻाल्हि कयूं जेका इमेजिनरी हुजे या का विश हुजे, ख़्वाहिश हुजे या न थियणी शइ हुजे त असां हुते अनरियल पास्ट इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं उन में हमेशह वर यूज़ थींदो आहे, सब्जेक्ट कंहिंसां बि वर या पास्ट। हाणे कीअं ख़बर पवंदी त को सेंटेंस अनरियल पास्ट में आहे? जेकॾहिं एज़ इफ़, वुड दैट, वुड रादर, ओनली, इफ़ ओनली, इट इज़ टाइम, आई विश, इहे यूज़ थियल हूंदा त सम्झी वेंदासीं त इहो अनरियल पास्ट आहे। ऐं उन में या सिंपल पास्ट या वर यूज़ थींदो। सो इफ़ आई वर यू, त हाणे ॾिसो, जेकॾहिं मां तुंहिंजी जॻह ते हुजां या मां तूं हुजां त हाणे ईअं त नथो थी सघे त हिकिड़ो माण्हू ॿियो थिए, त इहो अनरियल आहे। तंहिंजे करे असां हिन में वर यूज़ कंदासीं। इफ़ आई वर यू आई वुड नेवर हैव गॉन देयर। जेकॾहिं मां तूं हुजां त मां होॾां कॾहिं बि न वञा। वुड दैट ही वर अ किंग। काश के हू बादशाह हुजे हा। त हाणे हिकिड़ी इहा विश आहे, जॾहिं विश छो थो करे त उन में बि असां ही, शी, इट जहिड़ो बि सब्जेक्ट हूंदो उन सां वर यूज़ कंदासीं। आई विश आई वर द प्राइम मिनिस्टर। काश के मां वज़ीर अज़म हुजां, या मुंहिंजी ख़्वाहिश आहे त मां वज़ीर अज़म हुजां। त इन विश सां बि वर यूज़ थींदो। हाणे हीअ कुझु एमसीक्यूज़ आहिनि जिन खे असां सॉल्व करण जी कोशिशि कयूं था। आई विल कम इफ़ आई डैश टाइम। हाणे हिते ॾिसंदासीं त विल यूज़ थियल आहे, हिन मतिलबु आहे त इहो टाइप 1 आहे। टाइप 1 में इफ़ क्लास में सिंपल प्रेज़ेंट इस्तेमालु कंदासीं। सो आई विल कम इफ़ आई हैव टाइम। इफ़ यू डैश ट्रुथ्स यू पीपल वुड रिस्पेक्ट यू। हाणे हिन में ॾिसूं था त मेन क्लास में वुड यूज़ थियल आहे। वुड मतिलबु त टाइप 2, त इफ़ स्पोक थींदो। इफ़ क्लास में सिंपल पास्ट यूज़ थींदो। नंबर 3, इफ़ ही इज़ लेट। त हाणे इहो हिते टाइप 1 आहे, छाकाणि त हिते प्रेज़ेंट इस्तेमालु थियल आहे। इफ़ ही इज़ लेट वी विल स्टार्ट विदाउट हिम। ऑप्शन ए सही आहे। इफ़ यू डैश मी आई वुड हैव टोल्ड यू। त इहो हिते टाइप 3 आहे। जेकॾहिं तव्हां मूंखे ॿुधायो हा त जेकर तव्हां मूंखां पुछो हा त मां तव्हांखे ॿुधायां हा, माना टाइप 3 आहे। इफ़ यू हैड आस्क्ड, सी सही आहे ऑप्शन। इफ़ यू डैश योर बुक द टीचर वुड नॉट हैव पनिश्ड यू। इफ़ यू हैड ब्रॉट, छाकाणि त इहो बि टाइप 3 आहे।
So this was a short lecture about conditionals and their uses. If you have any question from this topic, feel free to ask in comments. Thank you very much. See you in the next lecture.